हेलो। हेलो। रुक जा तना। अभी कर दिए, जब हम कहें, जब कर दिए। Hello, hello. हो गए। हेलो, हो गए। कि बिटिया दियो तो धन दियो कि त्रिलोकी भगवान, और पतरी हरदी लगा दई तो कर ना सकी सम्मान। के बिटिया हो रही आज पराई। कैसे लौंडिया? जब अपने माँ और बाबुल को घर छोड़ के और अपनी ससुराल में जाती है बिटिया, अच्छा। तो देखो वो क्या कहती है बेचारी। क्या कहती है? के बिटिया हो रही आज पराई, तो बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। बिटिया हो रही आज पराई, बाबुल। बिटिया हो रही आज पराई, बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। ए बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। ए बिटिया हो रही आज पराई। ए लौंडिया। ए बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। बिटिया हो रही आज पराई, बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। गए। बिटिया सुख में जात तुम्हारी, बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। करियो फिकर हमारी। और अपने माता और अपने पिता और अपनी माता से कहती है कि हमें बड़ो कर दो, इतनो पाल पोस के हमें अब माई अपने घर जाने दो। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। बिटिया सुख में जात तुम्हारी, ना करियो फिकर हमारी। और अपने माता पिता से कहती है, सुख में खइगो तुम दो रोटी। आहा। ए सुख में खइगो तुम दो रोटी, ज्यादा हुईगो ना हैरान, ज्यादा ले लो ना हैरान। तुमको सुख में का बोली बेचारी? बूढ़े पुरखन की राखे, जब बिटिया अपने घर से निकलते समय, अच्छा। और जब बिटिया की विदाई होती है, कैसे? बिटिया के आंसू गिरते हैं और अपने माता और पिता से वह बेचारी क्या दुआ मांगती है? क्या कहती है मैडम? हम अपने कुल की राखे, ना तुमरी खबर बिसारें। हम अपने कुल की राखें, ना तुमरी खबर बिसारें। क्यों उसको पराए घर जाना पड़ता है? जब वह बिटिया पराए घर गई, अच्छा। अपने सास ससुर के पास पहुंची, तो अपने माता और पिता से आंसू डाल के ही क्या कह रही वो? क्या कह रही वो लौंडिया? ना तुमरी खबर बिसारें और अपने कुल की राखें, ना तुमरी खबर बिसारें, ना अपने कुल की राखें। और हे मैया, हम तो अपनो घर छोड़ के अपने पीहर जा रहे हैं। ना अपने कुल खो राखें, ना कुल की खबर बिसारें। हम अपने कुल की राखें, ना तुमरी खबर बिसारें। हम और सुख में खइयो तुम दो रोटी। अपने माँ पिता से कहती है, सुख में खइयो तुम दो रोटी, ज्यादा हुइयो ना हैरान, ज्यादा हुइयो ना हैरान। हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। ए बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। और बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। ए बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। ये बिटिया हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। हो रही आज पराई, बाबुल ले लो कन्यादान, बाबुल ले लो कन्यादान। और लौंडिया? अपने बराती कैसे, कोई पैसे तलक नहीं दे रहा, कछु हो ही नहीं रहो। अच्छा, उनके लिए का हो नहीं तो कौन दे देंगे? के तुमनो पैसा ना होए। वो कौन? के तुमनो पैसा ना होए, ओ हमनो से ले लो रुपैया। तुमनो पैसा ना होए, हमनो से ले लो रुपैया। तुमनो पैसा ना होए, हमनो से ले लो रुपैया। और जी आगे हमारे सम्मानीय भैया, और जी आगे हमारे सम्मानीय भैया दूल्हा राजा के चाचा जी, अगर दूल्हा राजा के चाचा जी कहीं पे भी हों तो इते मंच पे आने की कृपा करें। अच्छा, ओ लौंडिया। काहे? सुन तो ना देख, जाकी मौत आ गई ना अपन भी। का होगा उस्ताद? मौत आ भर नहीं। ए तुमनो पैसा ना हो, हमनो से ले लो रुपैया। पैसा ना हो, हमनो से ले लो रुपैया। ए तुमनो पैसा ना होय। काय लाला? ए तुमनो पैसा ना होय, तुमनो पैसा ना होय, हमले से ले लो रुपैया। काय? अरे रसिया ना मिले, अरे रसिया ने मिले, रंग रस भरे रे देहिया में। रसिया ने मिले, रंग रस भरे रे देहिया में। आहा, कहना लौंडिया। ए रस लेबे फिरे, ए रस लेबे फिरे हो, रस लेबे फिरे हो, रस लेबे फिरे, वो पैसा को देवानंद को रे। रस लेबे फिरे, पैसा को देवा नइयाँ को रे। रस लेबे फिरे, पैसा को देवा नइयाँ को रे। काय? आए पराती पड़े लोवा। सुनो तो साहब, ठाड़े हो जाओ। क्या? ए आए पराती पड़े लोभी, पैसा नहीं दे, ए दैया पैसा ना दे, ए दैया। ए आए बराती जे सब लोभी सो पैसा ना दे, ए दैया रे पैसा ना दे, ए दैया। ए लौंडिया। लीजिए। ए लौंडिया, देख। और कैसे? जे आगे दूल्हा के भैया। सही बताओ। वो 100 का लोट दे रहा, गुड़माई ठेंकू। 100 दे रहा रुपया। 100 को। का के रास्ता है? 100 का लोट दे रहा अपनी पार्टी से, धन्यवाद। और कैसे? ते लोभी लोभी मुते थी। सुन बे का के? हैं? तो से के है? का के रास्ता है? ये कौन सी फिर ये लाल लाल सी? अरे बताओ तो। का कह रहा है? अरे जे पान खा के, ए लौंडिया। और कैसे? हाँ, हाँ। वो कह रहा है, पान खा के मोह रचा के कुछ तू मेरे को मार डालेगी। क्यों? ऐसा मत करना लौंडिया। काहे? अरे के पान खा के मोह रचा के तू क्या मेरे को मार डालेगी? और? वो थोड़े थोड़ी इस बारातियों को बांट दे, इसका अचार डालेगी। अचार डालेगी। हमें तो अपनों ने लूटा है, गैरों में क्या दम था। अच्छा। कि हमें तो अपनों ने लूटा है, गैरों में क्या दम था। और मेरी किश्ती जहाँ डूबी, जहाँ साला पानी कम था। अच्छा, वो भी कह रहे हैं। और क्या नहीं? कह रहे वो हम आए तो लौंडिया हंस रही थी, थोड़ी सी हमारे पैंट की सियन टूटी थी, इसलिए बड़े दांत निपोर रही थी जी। तो वो कह रहे हैं कि एक दिन भोले शंकर का घंटा बजेगा। कैसे? ए लौंडिया, उनका कहना है कि एक दिन भोले शंकर का घंटा बजेगा। और कैसे? तो लौंडिया मोहब्बत में सब कुछ चलेगा। और? एक दिन भोले शंकर का घंटा बजेगा, तो मोहब्बत में यारो सब कुछ चलेगा। और कैसे? वो एक दिन जब तुम्हारी फटेगी, जब तुमको पता चलेगा सलमान। तेरी। और कैसे? लीजिए 50 रुपया विनोद आदिवासी। और उनकी फरमाइश है। और हमारे भैया का कहना है साहब, और जो 10 रुपए दे रहे हो और हमारी पार्टी में हार्दिक धन्यवाद। और उनका कहना है, देखो बे का कह रहे हैं। तो लौंडिया कहना वो भी तो रह गए। बे का कह रहे हैं? उनकी फरमाइश है, बे 100 रुपया तो एक बार में समझ के आ जाए। बोलो। बे कह रहा है, अरे बदनाम ना करो। और कैसे? ए हो बदनाम ना करो। हाँ। और ऐसे में ना और ऐसे में नौनी लगौना। हाँ। काहे? और इसे ए आए हम बराती, आए हम बराती बरात लेके। हमारे भैया के कहना है, ए आए हम बराती बरात लेके, जाएंगे हम दुल्हन को साथ लेके। आए हम बराती बरात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। आए हम बराती बरात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। हाँ। ए आए हम बराती बरात लेके, ए आए हम बराती बरात लेके, और जाएंगे हम दुल्हन को साथ लेके। आए हम बराती। विनोद आदिवासी की फरमाइश थी। और जी आगे हमारे भैया विनोद आदिवासी। आदिवासी और जे हमारी सम्मानीय और जे 50 रुपए देते और हमारी पार्टी को हार्दिक धन्यवाद। और उनको देखो कहना भी का के रस्ता है कि आज बारी सीता के चढ़ रहे चढ़ाए, ओ हर मंडप के नीचे जू, आज मोरी सीता के। आज बारी सिया जू के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। आज बारी सिया जू के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। ए आज मोरी सीता के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। आज बारी सिया जू के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। अरे आज मोरी बिटिया के चढ़ रहे चढ़ाए। ए आज बारी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। आज मोरी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। आज बारी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। और कैसे? अरे साधु और संत आए। अरे साधु और शंभु आए। अरे साधु और शंभु आए। सो आज मोरी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। आज बारी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। अरे आज बारी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। आज बारी गौरा के चढ़ रहे चढ़ाए, हर मंडप के नीचे जू। 3, 2, 5। काय कर रहे तुम? अरे बे पूछ रहे थे तुमसे, काय कर रहे तुम? ओ लौंडिया, देख जे आ गए अपने सुंदर मामा, सुरेंद्र मामा ढाने वाले, यानी बन्नी के। और का करे साहब? आदिवासी। और वो 20 रुपए दे रहा है अपनी पार्टी को, उसे धन्यवाद। वो का कह रहा है? और का कह रहे हैं? और क्या कह रहे साहब? अपनी बेटी के लिए कहते हैं वो। और कैसे? बड़ी अच्छी बात कहते हैं। और बोलो। क्या कहते हैं? कैसे? अरे के मोरी बिटिया, ए लौंडिया। और कैसे साहब? कहते हैं, अरे के मोरी बिटिया अबे नादान, गिलसियन बाने दूध पियो। मोरी बिटिया अबे नादान, गिलसियन बारी दूध पिए। ए मोरी बिटिया अबे नादान, गिलसियन बाने दूध पियो। ओ लौंडिया, उनका कहना, अरे उनकी मामी ने कैसे पालो? अरे उनकी माँ ने कैसे पालो? की मामी ने कैसे पालो? उनकी मामी ने कैसे पालो? मुख में दूध कौन से डालो? मुख में दूध कौन से डालो? मुख में दूध कौन से डालो? ए, मुख में दूध कौन से डालो? ए, तो मोरी बिटिया रे, आहो मोरी बिटिया अबे नादान, गिलसियन बाने दूध पियो। मोरी बिटिया अबे नादान, गिलसियन बाने दूध पिए। और कैसे? बाबा जी वो कहते हैं, समधी से क्या कह रहे हैं? ऐ समधी जी तुमसे है कहना। अरे समधी से है तुम ही कहना। समधी जी तुमसे है कहना। समधी जी तुमसे है कि समरे समरे पगे धरी गो और बेटी राजन की समर। अरे समरे समरे पगे धरी गो बेटी राजन की। अरे समरे समरे पगे धरी गो बेटी राजन की। बेटी आ गई बरमाला की चौक, बेटी राजन की। बेटी राजन की। बेटी आ गई बरमाला की ओर, बेटी राजन की। बेटी आ गई बरमाला की ओर, बेटी राजन की। अरे राजन की मोरी बिटिया देखो राजन की। ए राजन की मोरी बिटिया देखो राजन की। चली आई, ए चली आई बरमाला की ओर बिटिया राजन की। बेटी आ गई बरमाला की ओर बिटिया राजन की। गले डार दो मोहन माला री, गले डार दो, गले डार दो मोहन माला री, गले डार दो। गले डार दो मोहन माला री, गले डार दो। गले डार दो माला मोहन री, गले डार दो। की सखियाँ हजारन आई। सीता की सखियाँ हजारन आई। अरे सीता की सखियाँ हजारन आई। सखियाँ हजारन आई। अरे सीता की सखियाँ हजारन आई। सीता की सखियाँ हजारन आई। फूलों की देखो बे थाली ले आई। फूलों की देखो बे थाली ले आई। अरे फूलों की देखो बे थाली ले आई। फूलों की देखो बे थाली ले आई। एक गले डार दो मोहन माला री, गले डार दो। गले डार दो मोहन माला री, गले डार दो। गले डार दो मोहन माला री, गले डार दो। गले डार दो मोहन माला री, गले डार दो। झुके जइयो, झुके जइयो लला रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो लला रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो लला रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो तनक रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो लला रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो तनक रघुबीर, लली मोरी छोटी सी। ए 12 बरस की है लली हमारी। 12 बरस की राजकुमारी। 12 बरस की राजकुमारी। 12 बरस की राजकुमारी। 16 के रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो। लली मोरी छोटी सी। झुके जइयो तनक रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो तनक रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो तनक रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो लला रघुबीर, लली मोरी छोटी सी। बरमाला लेके जे लली खड़ी है। बरमाला लेके जे लली खड़ी है। बरमाला लेके जे लली खड़ी है। बरमाला लेके लली खड़ी है। लली खड़ी है मोरी लली खड़ी है। लली खड़ी है मोरी लली खड़ी है। ऐसो झुके जइयो तनको रघुबीर, लली मोरी छोटी सी। झुके जइयो लला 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 रघुबीर, लली मोरी छोटी सी। और ए टूटे धनुष गजरा डार दए। ये टूटे धनुष गजरा डार दए, मोरी सीता ने यार। टूटे धनुष गजरा डार दए, मोरी सीता ने आज। टूटे धनुष गजरा डार दए। ये मोरी सीता ने आज टूटे धनुष गजरा डार दए। तुम रचो सियंबर राजा, कि तुम रचो सियंबर राजा और जनक जी के द्वार, और सिया बियाए ले जावे जो कोई होवे धनुष को ठोर। तुम रचा स्वयंवर राजा, रचा स्वयंवर राजा जनक जी के द्वार, सिया ब्याए ले जैहैं जो देवे धनुष को टोर। तुम रचो सियंवर राजा जनक जी के द्वार, और सिया ब्याए ले जावे जो कोई होवे धनुष को टोर। सिया ब्याए ले जावे जो होवे धनुष को टोर। तुम रचो सियंवर, तुम रचो सियंवर राजा जनक जी के द्वार, और सिया ब्याए ले जावे जो कोई होवे धनुष को टोर। स्वयंवर राजा जनक जी के द्वार, सिया ब्याए ले जावे जो देवे धनुष को टोर। जय हो। अरे देश विदेश के, अरे देश विदेश के राजा आए, उनने धनुष उठा नहीं पाए। देश विदेश से राजा आए, उनने धनुष उठा नहीं पाए। सो नाजुक बैयां, सो नाजुक बैयां लरम कलैयां दो धनुष को टोर। सो नाजुक बैयां लरम कलैयां दो धनुष को टोर। और सिया ब्याए ले जावे जो कोई होवे धनुष को टोर। रचा स्वयंवर राजा जनक जी के द्वार, सिया ब्याए ले जेवे जो देवे धनुष को टोर। तुम रचो सियंवर राजा जनक जी के द्वार, और सिया ब्याए ले जावे जो कोई होवे धनुष को टोर। रचा स्वयंवर राजा जनक जी के द्वार, सिया ब्याए ले जावे जो देवे धनुष को टोर। तुम रचो सियंवर राजा जनक जी के द्वार, और सिया ब्याए ले जावे जो कोई होवे धनुष को टोर।